जय श्री कृष्णा सा, आप सबने मारा घणा घणा राम राम। आपरो इण चैनल माथे बहुत बहुत स्वागत है। आज मैं आपने कर्म पर आधारित बहुत ही अच्छी कहानी सुणा री हूँ। ई कहानी रे मायने बतायोड़ो है कि कोई भी जीव लारला जन्म रे मायने केड़ा भी कर्म क्यों नी करिया हो, लेकिन ई जन्म रे मायने अगर वो अडिग रेन आपरा कर्म करतो जावे, तो बीने निश्चित रूप हूँ फल री प्राप्ति हुवे। बीने ढीठ बणन एक ही तरह रा कर्म करणो पड़े, लेकिन बीने खुद रा जिद माथे अडिग रेन अच्छा फल री भावना राखन कर्म करना पड़े। तो आ बहुत ही अच्छी और रोचक कहानी है। यदि आ कहानी आपने अच्छी लागे तो आप इने लाइक करजो, शेयर करजो और चैनल पर पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब करनो बिल्कुल मत भूलजो और मने कमेंट बॉक्स में कमेंट करन बताईजो कि कहानी आपने किसीक लागी। पुराना समय की बात है कि एक ब्राह्मण देव हा। अब बे ई जन्म में तो ब्राह्मण देव हा, लेकिन लारला जन्म में बे कांई हा, वो पतो कोनी। बे ब्राह्मण देव बहुत ही अच्छा भगवान रा भगत हा, भगवान में बहुत ज्यादा आस्था राखता और लारला जन्म में कुछ पुण्य भी करियो होला, लेकिन बे शायद दूध रो दान कोनी करियो कदेई। दूध रो दान नहीं करियो तो अब बेने दूध या दूध बण्योड़ी कोई चीज नहीं मिल री है। बाकी बेने खावण पीवण री खाद्य सामग्री जित्ती मिलनी चाहिए बित्ती सब मिले, लेकिन दूध बण्योड़ी कोई भी चीज है जिकी बेने बहुत पसंद है, लेकिन बेने मिल नहीं री है। कोई न कोई, कोई न कोई बेने डिस्टर्बेंस आ जावे बीरे मायने। ब्राह्मण देव ने भोजन करने भी खूब सारा लोग बुलाता कई बार, तो बेने भोजन रे मायने मीठा में हलवो मिल जातो, लापसी मिल जाती या कोई रेडीमेड मिठाई मिल जाती, लेकिन बेने दूध बण्योड़ी कोई चीज नहीं मिलती, ज्यूं खीर है, खीरांद है, बा चीज बेने खावणे नहीं मिलती। तो बेने शौक भी खूब हो, लेकिन बे शौक ने पूरो कीकर करे? रहता भी बिल्कुल अकेला, ब्रह्मचारी ब्राह्मण, गांव रे मंदिर में पूजा पाठ करता, परिवार को कोई सदस्य साथ में नहीं हो। अब अकेला रे तो सब्जी रोटी बणार खाणी मुश्किल हो जावे, तो बहुत ज्यादा मिठाइयां घरे बणान कणा खावे वे। एक दो बार खीर बणान जीमण री ट्राई करी, तो बणा ली, बीरे बाद रे मायने कोई माखी या कोई मच्छर कुछ न कुछ बी खीर रे मायने गिर गयो। खीर रा भगोला में गिर गयो। जण अब जाति हूँ ब्राह्मण हा तो स्वाभाविक है कि जकी चीज रे मायने जीव मरगो बी चीज ने तो बे खावे कोनी, बे खीर ने बाहर डाल दी। और मन रे मायने थोड़ा दुखी भी होता कि मैं इतनी मेहनत कर बणाई हूँ, आदमी री जात हूँ खाणो थोड़ो दोरो ही बणिया करे। बणाई तो हूँ मेहनत करन, लेकिन खाणी मारे वस की बात कोनी, ओ कांई है। और बारे भी कोई बेने खाणा पर बुलाता भोजन करने, तो बेने खीर हाथे कोनी आवती। बाकी कोई भी मीठो मिल जातो थाली रे मायने, लेकिन खीर या दूध कोई भी चीज बण्योड़ी बा नहीं मिलती। धीरे धीरे समय बीततो गयो, बीततो गयो। चैत्र, वैशाख, जेठ, आषाढ़, सावण, भादवो। ब्राह्मण देवता रे मन में आई कि आपाणे तो बणावणी पांच कोनी, बार बार कुण खीर बणावे और कुण बीरो ध्यान राखे इतो। अब आसोज को महीनो आ रियो है और 15 दिन तक श्राद्ध पक्ष है। श्राद्ध पक्ष रे मायने तो ब्राह्मण ने तो बुलाई ज भोजन करने। बुलाई तो इत्ता भाईबंदों रे मायने कोई न कोई तो खीर बणाई और मैं खीर जीमन रेऊं। अब जद पूर्व जन्म में खुद रे हाथों दियोड़ो नहीं है, तो आपणी एक मान्यता है कि बा जकी चीज आपां ने नहीं दियोड़ी तो बा मिलनी नहीं है। और लेख लिखण वालो विधाता वो भी हंस रियो है कि थारे कर्मा में ई जन्म में लिख्योड़ो ही कोनी तो थने कियान मिली रे। वा प्रथम श्राद्ध पहले ही ब्राह्मण देव रे तो एक दिन पहले ही शाम रो बुलावो आई गयो कि सा काले पूर्णिमा श्राद्ध है, आपने ब्राह्मण भोजन पर पधारनो है। ब्राह्मण देव तो मन ही मन तैयार बैठा कि श्राद्ध में तो 15 दिन तक कटी कटी खीर ही बणाया करे, तो अब तो आपां धापन खीर जीमां, आज तो मजो ले लेवां। अब ब्राह्मण देव भोजन पर पधारिया, तो आगे थाली रे मायने दो सब्जी, पूरी, नमकीन, जो भी कुछ और साथ में हलवो आई गयो। कि जावण दो, कोई बात नहीं, जो भी है, घरे तो बणान नहीं खाणी पड़े, हलवो ही सही, आपां जीम लां। दूसरे दिन और न्योतो आई गो, और भी भोजन रे मायने कोई अलग ही मिठाई ही, खीर भी नहीं। ब्राह्मण देव सोचता कि चलो कोई बात नहीं, 15 दिन में कोई ना कोई तो खीर बणाए, हाल तो दिन दो ही निकलिया है, 13 दिन तो बाकी पड़िया है, आपणे एक टाइम रोटी बणावण को तो झंझट खत्म हुयो। तीसरो दिन भी ब्राह्मण देव री इच्छा रा अनुरूप कोनी निकलियो, चौथो दिन भी इच्छा रा अनुरूप कोनी निकलियो। ब्राह्मण देव सोचण लागा कि दिन पूरा भोजन तो करां, धापन करां, लेकिन दिन पूरा यूं ही निकली कांई। पांचवें दिन ब्राह्मण देव रे और बुलावो आयोड़ो भोजन रो। भोजन करण ब्राह्मण देव पधारिया, बठे जठे भोजन करने ब्राह्मण देव पधारिया, बठे साथ में और भी ब्राह्मणां ने बुलायोड़ा, कोई बड़ो श्राद्ध हो। पंचमी रो श्राद्ध, ब्राह्मण देव रे सामने भोजन री थाली आई। थाली रे मायने पकवान पुरस्योड़ा, मिठाई में हलवो, मालपुआ, दो सब्जी, मिर्ची रो कुट्टो, पूड़ियां गरम गरम। ब्राह्मण देव बैठा बैठा पड़ोसी थाली में देख रिया है, भोजन कांई है जिको। अब मन में एक लालसा तो रेवे ही है कि कांई खाणो बणियो है। पड़ोसी थाली वाला कन खीर दिखी, कियो मालपुआ बणाया जणा खीर तो बणाई ही बणाई है, आपां ने लाणी भूल गयो कांई, कांई बात है। अब भूल्यो कांई, विधाता रे घरूं लेख ही कोनी लिख्योड़ा, तो स्वाभाविक है जिको भोजन पर बुलायो वो भूलणो ही हो। ब्राह्मण देव तो भोजन करने बैठ तो गया, हाथ हाथ धो, मंत्र अंत्र जाप कर खुद रा आराम हूँ गऊ ग्रास निकाल एक दो निवाला लिया। लिया तो अब परिवार का सदस्य वे जठे भोजन पुरसण आला, बे में दो चार सदस्य तो रेवे ही है। अब जरूरी नी है कि जको भोजन पुरस्यो बो हीज पाछो और पुरसण आई। पड़ोस वाला मायने कोई जीमता जकां ने और खीर आई कटोरी में, आगली कटोरी खाली हुई गई जणा ए ब्राह्मण देव सोच्यो कि अब म्हारे भी लेर आई। और बो जको पुरसण आलो जको सोच रियो कि हाल तो इणे थाली लेन आया, ए जीमी जिते थोड़ो तो टाइम लागी, बीरे बाद में इणी और मान मनवार करां। वा ब्राह्मण देव तो मालपुआ जीम लिया, हलवो जीम लियो, सब्जी पूड़ी जीम रिया है और देख रिया है कि बेटी खीर लिख्योड़ी कोनी, आपणा खीर आई कोनी हाल ही, और अण घर खीर बणायोड़ी है, केवां तो कियां ने केवां अबे। वा पूछण आया कि मालपुआ लाऊं कांई सा और? कियो सा मालपुआ लियाओ। वा मालपुआ पुरसण आया, जण कियो सा खीर लेन आओ। अंदर जान खीर लेन आयो। खीर री कटोरी लान ब्राह्मण देव कन रखी। ब्राह्मण देव कियो, अबे तो आय गया, भूल्यो जको तो भूल गयो, पर अब तो मेरा आंटा ही निकाल देऊं। ब्राह्मण देव खीर री कटोरी ने ज्यूं ही उठार थाली में रखी, खीर री कटोरी में बाल दिख्यो। बाल ने खींच निकालता जिते पड़ोस रे मायने भोजन करता जकां ने नजर अठीने गई परी कि ब्राह्मण देव खींचन बाल निकाल रिया है। अब शर्म रे मारे ब्राह्मण देव ने तो पूरी कटोरी बाहर निकालनी पड़ी थाली हूँ कि जकी खीर रे मायने, कटोरी रे मायने बाल है, बा खीर मैं जीमूं कोनी। और भोजन करावण वाला पुरसण आया, जण कियो सा ई कटोरी में तो बाल आय गयो, आपरे पाछी ले जाओ। अबे दूसरी कटोरी लेन आयगा खीर री, दूसरी कटोरी लान रखी। अब पास में बैठा पांच सात जणा भोजन करता वे तो बेंग नजर तो कोई री अठीने कोई री अठीने जाया ही करे। दूसरी कटोरी ही जकी ने ब्राह्मण देवता उठार थाली में रखी, थाली में रखी जिते दो माखियां उड़ती उड़ती आई, फड़फड़ फड़फड़ करती आन बी खीर रे मायने पड़ गई दोनों ही। पड़ती अब गरम गरम खीर ही, पड़ते ही वे तो दोनों राम जी रे घरे पहुंच गई। ब्राह्मण देव मन में सोच लियो कि बंदा थारे खीर लिख्योड़ी नहीं है, आ बात सही है, लेकिन आज तो मैं खीर जीमन रेऊं, चाहे की हो जाए तो ही। अब ब्राह्मण देव सोच्यो कि बाकी तो सब आप आपरे हाल में मस्त है, भोजन कर रिया है, आपां ने आज आपणो धर्म भ्रष्ट करनो ही पड़ी। आ खीर आपां माखी निकालन पी जावां, पछे आपणा कर्म कट जावे देखां। अब ब्राह्मण देव ज्यूं ही कटोरी उठाए हाथ में और एकदम खुद रे मुंह अध बीच में तक लाया, जिते पड़ोस में बैठो कह रियो, अरे, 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 गुरु माखी पड़गी, माखी पड़गी। कियो साला ने, इने म्हारी थाली दिखे, खुद री पंचायती करे कोनी, म्हारी क्यों करे, खुद रे जीमण में ध्यान राखे कोनी। वां ब्राह्मण देव मन मन में गुस्सायोड़ा ने कटोरी रखी नीची, नीची रख करके, अरे ओले माखी पड़गी, मने तो ध्यान नी कोनी। कियो बड़ा एक दो है, एक कांई है। और ब्राह्मण देव बी कटोरी ने सरका दी पाछी। कियो भाई किस्मत वास्तव में मोळा है आपणा, लेकिन खीर तो आज पीन रेणी है, की भी हुजो भले। वा और बे जका भोजन करवा रिया है, बे पुरसगारी करता करता जण कियो सा ई कटोरी रे मायने तो माखी पड़्योड़ी सा, खीर दूसरी लाओ। अब अंदर जद ज्यादा जणा ने भोजन करवावां तो रसोई में कुछ बर्तन इसे हवे जका पेंदा तक बाजण लाग जावे। तो अंदर और कियो सा कि खीर पुरसो ब्राह्मण देव ने, दो कटोरियां तो वेस्ट गई परी, खीर पुरसो। खीर पुरसण बी भगोला रे मायने वो चम्मच घूमतो जका री आवाज आ री है। ब्राह्मण देव कियो कि किस्मत आपणा ही मोळा है, बाकी सबां ने बुलायोड़ा जका एक तो पहली आयगा जीमण ने, दो तीन कटोरी आपां खीर पीता तो दो कटोरी तो आपणे नाम री वेस्ट गई परी। अब बी भगोला रे मायने चम्मच बाज रियो है, अब करनो काई रियो। वा वे भोजन जका करवा रिया जका और कटोरी लेन आया खीर री। खीर ले ब्राह्मण देव के अबे तो इरे मायने भले कालिंदा आन पड़ जावे तो ही मैं तो इने पीन रेऊं, चाहे की भी हुजो। अब म्हारे तो आज प्रण हीज लियोड़ो है, खीर तो ई घरूं मैं जीमन ही जाऊं आज। वा ज्यूं ही खीर री कटोरी लान रखी के ब्राह्मण देवता बिन थाली रे मायने रखी कटोरी ने, कि आज तो मने पीणी न पीणी है। बाकी जका भोजन करता जका कुछ हाथ धोवणी स्थिति माथे आयोड़ा, कुछ हाथ पोंछ रिया है, कुछ न कुछ लेणो भी हो, लेकिन बे आपके हाल में मस्त आ जीम रिया। जित्ते तो अब कहणो काई, चौमासा रो मौसम, सावण, भादवो, आसोज, एण मायने तो मेंढक खूब हुया करे। वा एक मेंढकी फुदक फुदक करती आयन ब्राह्मण देवता री कटोरी, ज्यूं ब्राह्मण देवता कटोरी हाथ में लेन थोड़ी सी ऊंची करी, उछळन मेंढकी पड़ गई। एक बार तो मुंडो निकली आवाज के अरे, मतलब कि जुल्म हुईगा, मेंढकी मर जाए। अरे बोलिया जिते कोई ध्यान कोनी दियो, ध्यान नहीं दियो, सोच्यो अबार कोई पड़ोस वाला ध्यान दे तो करे, गुरु गुरु गुरु, मेंढकी पड़ गई। और रसोई रे मायने जो खीर रा भगोला रो पिंदो बाजे, अब मैं मांगू तो मारे खीर लेन कुण आई और मैं खीर बिना रह जाऊं। वा सा ब्राह्मण देवता तो पांचों आंगलियां मतलब अंगूठा सहित पकड़ कटोरी ने लीवी ऊंची, ऊंची लेन शुरू करी पीणी, कियो किस्मत मेंढकी रा न मारा भेळा ही है, खीर तो मने आज पीणी न पीणी है। अब भगोला में जद खीर थोड़ी ही तो स्वाभाविक है बा खीर ठंडी हुईगी, ठंडी हुईगी तो गरम गरम खीर मायने तो माखियां ही मर गई, लेकिन जकी खीर ठंडी हुईगी बीरे मायने तो बा मेंढकी फुदक फुदक करे, मरी कोनी। दूसरी बात कि मेंढक तो जलचर और थलचर दोनों है, तो बा भी लिक्विड में भी बा रहेगी खीर में जिंदा। और ब्राह्मण देवता एक गुटक लीवी, विधाता ने हंसी आ रही है, दो गुटक लीवी, विधाता ने हंसी आ रही है कि अरे बेटी रे बाप, थारे खीर लिखियोड़ी कोनी, तू कीकर पीवे है? और वा मेंढकी बी कटोरी रे मायने उछल कूद करे और ब्राह्मण देवता रे कटोरी लगायोड़ी मुंडा रे। काई सीन है, देखण लायक सीन है। वा सा तीसरी घूंट रे मायने तो मेंढकी गई ब्राह्मण देवता रे पेट में, कियो थारी तो 12 बजाऊं, कणी बाळ तळे न कणी मने माखियां परेशान करे, अब तू तळन आई गई और अब तू तो कन्ने बैठी रही तो थाली रे मायने और आयन पड़ी। तू जा मायने, तीन लोक मिली थने बठे पेट रे मायने। अब मेंढकी तो खुद विधाता रो रूप हो, जकी ने आपां बेमाता किया करां, जकी पूरा संसार रा लेखा जोखा करिया करे, लेख लिखिया करे। ब्राह्मण देवता खीर पीगा न मेंढकी ने घिटगा। मेंढकी ने घिटता ही तो चारों तरफ ब्रह्मांड में हाहाकार मच गयो। कियो अरे गुरु रे खीर लिखियोड़ी कोनी, गुरु रे दूध लिखियोड़ो कोनी, लेकिन अब तो गुरु हद ही कर दी। ब्राह्मण देव तो मेंढकी ने घिटगा। अब कन्ने बैठा जिका ने तो कोई ने ध्यान नहीं। पुरसण वाला जको होचे कि अब माण कनूं खीर नहीं मांगे तो अच्छी बात है, नहीं तो एक दो कोई टिफिन डाल्योड़ा जका मूं लान देणी पड़ी, भोग निकाल्योड़ो बी मूं लान देणी पड़ी, करनो काई रियो, दो कटोरी तो वेस्ट गी परी। ब्राह्मण देवता गपा गप खीर पीन ऊपर पाछी आपरे सब्जी न पूड़ी न जीमणी शुरू कर दी। अंदर कोई पुरसण वाला आया, कियो सा काई लूं? कियो बस आज तो जिको मिलनो जिको सब मिल गयो, अबे की बाकी नहीं रियो है। क्योंकि जद विधाता अगर आपणे अंदर समाहित हो जावे, बीरे बाद रे मायने तो कोई तृष्णा ही कोनी रेवे। ब्राह्मण देवता रे खीर री मन री पूरी हुईगी, नहीं तो मन में पहला सोच्यो कि मैं तो जाऊं तीन चार कटोरी खीर पीऊं, मन री काढूं। वा तो ब्राह्मण देवता तो खीर पीर तृप्त होगा। दूसरी बात कि अगर मांगणी चावे तो शर्म रे मारे कोनी मांगे, क्योंकि भगोला गोला रे मायने तो चम्मच बाजण लाग गया पिंदा रे मायने। ब्राह्मण देवता री बा ई बात है, मूछ रो मान रह गयो और भोजन करावण वाला रे मूछ रो मान रह गयो। अठीने तीन लोक में ब्रह्मांड में हाहाकार मच गयो। सब देवता कह रिया, अबे काई करनो रियो? बेमाता ने जको चार्ज दियोड़ो, बीरो चार्ज कुण संभाली? और बेमाता गई न कन गी? विधाता कह रिया है, जका अपणा जगत रा पालनहार है, बे कह रिया है कि बेमाता ने मैं भेजी सा कि इरे कर्मा में लिखियोड़ो ही कोनी, कर्म ही बेमाता ही लिखिया, तो इरे कर्मा में दूध या दूध बण्योड़ी चीज लिखियोड़ी कोनी, तो बेने डिस्टर्ब करणी मैं भेजी कि बे ब्राह्मण देव ने डिस्टर्ब करो आप, ताकि बेने बो जकी चीज नहीं लिखियोड़ी जकी बे नहीं खा पावे। अब जाति हूँ ब्राह्मण हा तो कुछ मन में आभास भी हुयो कि भाई मारे अंदर कोई बैठो जको वास्तव में साक्षात परमात्मा है। और खुश हुया कि वाह वाह मेंढकी, थारो ही मजो न मारो ही मजो। कर्म तो तू मारा लिखिया, पर अब थारा कर्म मारा हाथ में है, अब थारा कर्म मैं लिखूं। अब त्रिदेव आपस में बातां कर रिया है कि भाई कोई तो जाओ, बेमाता ने छुड़ान लाओ। जणे भेज्या जगत रा पालनहार ने कि सा बिघन थे घाल्यो, थाने उल्टी सीधी हूजी, जाओ लेन आओ बेमाता ने। अब क्या तो किस्मत फिरे कोनी, और किस्मत फिरिया जणा देखो एड़ा फिरिया कि परमात्मा रा हर रूप रा दर्शन हो रिया है। जगत रा पालनहार पधारिया कोई वृद्ध रा वेश में, कियो ब्राह्मण देव, आपने जको आज भोजन करियो बीरी उल्टी करनी पड़ी। ब्राह्मण देव कियो बड़ी मुश्किल हूँ तो मारे पसंद रो भोजन हाथ आयो ने थने उल्टी री बातां पड़ी है। आया ज्यूं पधार जाओ सा, मारूं कोई उल्टी आज हुवे न कोई काल हुवे। कियो कीकर कर आपने उल्टी करनी पड़ी? मैं आप कहो तो आपने मैं जगत रा पालनहार विष्णु भगवान रा दर्शन करवाए देऊं। कियो होयोड़ा मारे दर्शन, शरीरधारी मैं हूँ, मारे जेड़ा ही थे दिखो, मने कोई रा दर्शन कोनी चाहिए, पधारो आप तो। वा सा पालनहार ने तो मजबूर हुर दर्शन देणा पड़िया। कियो शंख चक्रधार दर्शन दिया। कि भाई मैं साक्षात परमात्मा थारे सामी आयगो हूँ और अबे उल्टी कर ले और बी मेंढकी ने बारे काढ़ दे। बा मेंढकी बेमाता है और पूरो जगत रो लेखा जोखा है जको पूरो डिस्टर्ब हो रियो है। ब्राह्मण देवता कियो, मने तो पहली थोड़ो थोड़ो बहम हो, पर अबे तो मने थाने कहणो पक्की ठा पड़गी। अबे मैं तो बारे काढ़तो तो कोनी काढ़तो। कियो, मारा कर्म लिखण वाला टाइम बीरे पेन ऊंधो चलगो कई? भगवान रे हाथा जोड़ी करनो भी ब्राह्मण देव उल्टी कोनी करी मेंढकी पेट में। भगवान ने थाक हारन पाछो जाणो पड़ियो। गया ब्रह्मा जी ने महादेव जी ने कह रिया है के सा ब्राह्मण देव तो कोनी माने। ब्रह्मा जी कियो कि मैं जाऊं, माने कीकर कोनी मानी। शंकर भगवान कहे कि पहला मने जावण दो, आप बैठा हो, आप बुजुर्ग हो, मैं जाऊं, आप कांई परेशान हो। कि कोई बात नहीं, आप जाइयो। कियो बेमाता ने तो मैं ले ना जाऊं। और शंकर भगवान पधारिया, कोई बूढ़ा वृद्ध रूप में आया, कुछ न कुछ आवाज लगाई, ब्राह्मण देव, ब्राह्मण देव। बारे आया। अब ब्राह्मण देव रे तो खुद री इच्छा अनुसार बढ़िया भोजन करियोड़ो, ऊपर पियोड़ो पानी, बार बार कोई आवाज लगावे तो उठ जगेणो। दोरा ओरा सिरकता सिरकता आया बारे, कियो हुकुम सा, पधारो। कियो मैं आपने की परेशान नहीं करूं, आप तो आपरे पेट में मेंढकी जकी ने बारे काढ़ो। ब्राह्मण देव कह रिया कि मने तो ध्यान है मारे पेट में मेंढकी है, मैं खुद पीवी हूं बीने। बा मने तंग करियो, परेशान करियो, तो मैं कियो भाई अब थारो नंबर आयगो, तो मेंढकी तो बारे कोनी आवे। और बोलो आप। जण कियो और तो की कोनी बोलनो, और मेंढकी ने बारे काढ़, तू कहवे मैं थने साक्षात महादेव रा दर्शन करवाई दूं। कियो मेंढकी आएगी पेट में, दर्शन होगा मारे तो महादेव रा, आप भले मती कराओ। इतो मांयने ब्राह्मण देव ने समझ में आयगी कि पहला बे भगवान आए तब तो यही है, दर्शन कराएगा, आप ही हुई दर्शन तो भेळम भेळ। वा देवों के देव महादेव ने तो बहुत ज्यादा हार थाक हाथ जोड़ और ब्राह्मण देव ने दर्शन दिया। कियो मैं देवों के देव महादेव हूँ, इतना कठ किस्मत है ब्राह्मण देव कि साक्षात मारा दर्शन हो जावे, आपने मारा दर्शन हुई गया। यूं बताओ आपने चाहिए कांई है और आप तो ये मेंढकी ने आजाद करो, अबे आ बेमाता है। कियो चोखी बात है, बेमाता है तो एक आध दिन रेस्ट चाहिए, छुट्टी माथे तो रहणो चाहिए नी। 24 ही घंटा पल पल में एक ही काम करे, कोई रे पेन हीदो पकड़े न कोई रे ऊंधो पकड़े। बेमाता री मर्जी चली गई, आज तो आपणी मर्जी चली सा। आप विराजो तो आपरी इच्छा, आप पाछा पधारो तो आपरी इच्छा। शंकर भगवान तो परेशान होगा, घर जागर करन गया पाछा। जान ब्रह्मा जी महाराज पूछ रिया, कांई सा मेंढकी ने लाया कोनी? कियो सा मैं घणी कोशिश करी पर मारू तो मेंढकी नहीं लाईजी, ब्राह्मण देव उल्टी नहीं करे। ब्रह्मदेव आप हो तो बुजुर्ग, लेकिन अब आपने जाणो ही पड़ी। ब्रह्मदेव पधारिया, ब्रह्मदेव तो कोई वेश भी चेंज कोनी करियो, सीधा खुद रे वेश में आया कि हो सके वो मने देखते ही मारे माथे एकदम खुश हो जाए, प्रसन्न हो जाए कि मने साक्षात ब्रह्मा जी दर्शन दे दिए, अब तो मैं कहणो मान लूं। अब ब्राह्मण देव रो जान दरवाजो बजायो। ब्राह्मण देव! कियो हाँ सा। कियो बारे पधारो। कियो बारे तो पधारां नहीं पधारां, ई मेंढकी री बात आया जण तो आया ज्यूं जाओ परा, और बाकी तो भले आप मांयने पधारजो, मने बारे पधारण री जरूरत कोनी। ब्रह्मदेव ब्राह्मण देव री कुटिया में पधारिया, जाइन हाथ जोड़ निवेदन करियो। कियो ब्राह्मण देवता, मेंढकी ने छोड़ दो, आइंदो हूँ थाणा एड़ा कर्म नहीं राखां, थाणा कर्म सुधार देवां। कियो नहीं नहीं, कर्म तो मारे लिखियोड़ा ही कोनी आ, ए थे कांई सुधार देवो, कर्म तो मैं सुधारिया हूँ। मारे जणे थाळी माती जणे थे कर्मां में बीचे विघ्न घालता, मारो विघ्न मैं खुद दूर करियो। कियो ब्राह्मण देव, आप ब्राह्मण रे रूप में हो और आप एक सजीव जीव ने झिटका, ओ आपरी परंपरा रे मांयने कठे लिखियोड़ो है, के शास्त्र में लिखियोड़ो है? ब्राह्मण देव कह रिया, मने बातां में तो भिलमाओ मती, और मजबूर आदमी की भी कर सके, चोरी करी जको मजबूरी हूँ करी, और कोई करी लूट डकैती कुछ भी, तो वो मजबूरी हूँ करी, खुशी में कोई नहीं करे। आप जन्मता ने बीने चाहिए जगह हूँ चार गुणो दे दो तो वो क्यों चोरी करी? ब्रह्मदेव कह रिया कि मैं दोनों कान पकड़ूं सा, आप कहो ज्यूं मैं दंड प्राप्त करने तैयार हूँ, लेकिन आप मेंढकी ने छोड़ो। माने पूरा ब्रह्मांड में हाहाकार मच गयो, कित्ता जन्म हो रिया है, कित्ता री लेखनी अबार बेमाता रा हाथ हूँ लिखनी बाकी पड़ी है। कियो बेमाता छुट्टी माथे है सा, इतना दिन बेमाता काम करती, अब थे ही कर लो काम, आया ज्यूं ही पधारजो। ब्राह्मण देव ने कियो, मैं आपरे माथे प्रसन्न हूँ, आप मांगो ज्यूं ही देवण ने तैयार हूँ, लेकिन आपने मेंढकी ने तो बारे काढ़नी ज पड़ी। ब्राह्मण देव कियो, ब्रह्मा जी मांगो तो थे हो मारे कनू, कणी थे हो, कणी दूजोड़ा ने भेजो, कणी तीजोड़ा ने भेजो, मारे कने मांगण कांई है? मैं तो जलमियो ने मांग मांग हारियो, हे भगवान, मारे कर्मा में अगर दूध और खीर नी लिख्योड़ो है, तो बीं ऊपर तो कांई लिख्योड़ो रे, प्रभु तू मने दे दे, तू मने दे दे। थाने एक ने कोनी सुणी जी, सब मजा ले रिया है बेटा। आज अब मजा लेवणी बारी है और प्रार्थना करणी बारी आपरी है। इतना दिन मैं प्रार्थना करतो, आपने सुणीजती कोनी। तो जद एक टाबरियो प्रार्थना करे, मायतां ने नी सुणीजे, परमपिता परमेश्वर ने नी सुणीजे, तो अब मायत तो कित्ती भली बोलो कनी। टाबर तो आखिर टाबर हुवे सा, टाबर लापरवाह हुया करे, टाबर कित्ती सुणी, मने तो सुणीजे कोनी सा। मैं आपरी एक ही बात नी मानूं। आपरो आदर सत्कार है, आप विराजो, मैं आपरो स्वागत करूं, आपरा चरण स्पर्श करूं, आपरी जो भी सेवा म्हारूं हो सके बा मैं करूं, पर बा मेंढकी आली और म्हारे उल्टी करण आली बात तो छोड़ ही दो आप। ब्रह्मदेव कियो, ब्राह्मण देव, आप जो भी मांगो, आपरे सामी हाजिर है। ई मेंढकी ने तो आपने छोड़नी पड़ी और ओ निवेदन आपने माननो पड़ी। तो ब्राह्मण देव कह रिया है कि ब्रह्मदेव, म्हारूं ही आंटा लेवणी आप इतनी सोची कि म्हारे दूध नहीं लिख्योड़ो है, तो म्हारे ई संसार में आवते ही बेमाता तो लेख नी ले री बैठी बी टाइम ही, तो बी टाइम म्हारी माँ ने बे उठा ली कि भाई थारे दूध लिख्योड़ो ही कोनी। बिना दूध मैं येन केन प्रकारे बड़ो हुई गयो, तो बीरे बाद रे मांयने मैं कठी भोजन करन जाऊं, बठे म्हारे दूध लिख्योड़ो कोनी, तो मने दूध प्रेम है, बी दूध आप वंचित राख रिया हो। आपरी कोई शर्त मने मंजूर नहीं है। तो ब्रह्मदेव कह रिया है कि मैं तीनों ही देव और बेमाता, जिकी मेंढकी रूप में आपरे पेट रे मांयने विराजमान है, वे सब आपरे माथे प्रसन्न हां, आप मांगो ज्यों आपरे हाजिर है। ब्राह्मण देव कह रिया, अब मांगूं कांई, मने तो मांगणो कोनी आवे। थे हगळा ही आयगा, कणी कोई, कणी कोई, कणी कोई, तो मने दया आयगी, कोई बात नहीं, लेकिन मैं मांगूं कांई, मने मांगणो कोनी आवे। मैं तो मांग मांगन गेलो हुईगो, इतनी म्हारी उम्र आयगी, एक कुटिया रे मांयने रहूं, एड़ा तो थे किस्मत लिख्या म्हारा। ब्रह्मदेव कह रिया कि आपरी सब बातां रो समाधान करूं मैं, तथास्तु। आपरे कुटिया री जगह सोना रो महल। आप ब्रह्मचारी ब्राह्मण देव हो, मजबूरी में कंवारा रह गया, तो आ आपरे सुकन्या। और तो और, ई धरती रे माथूं आपरी यात्रा पूरी हुया रे बाद रे मांयने त्रिदेव री गोद आपरी। इत्तो किया पछे तब धरती रे माथे जित्ता आपां विचरण करां जित्ता तो करां ही हां, भगवान रा नचेड़ा नाचां जित्ता तो नाचां ही हां। और अंत रे मांयने अगर भगवान री गोद मिल जावे, ईं बत्तो तो चाहिए कांई है। ब्राह्मण देव कियो, आप सब बातां मान ली, मैं खुश हुई गयो। अब अगला 2 ही मिनट रे मांयने आपरी मेंढकी आवे बारे। मने एक और वचन दो कि मैं जाति हूं ब्राह्मण हूं, मैं इतो दुखी हुई गो, कोई भी ब्राह्मण ने थे मीठा हूं वंचित नहीं राखोला। ओ भी मने वचन दो। मैं कठे भी भोजन करन जावां, थालियां में कटोरियां काढ़ता फिरांगा बठे बारे। ब्रह्मदेव मुस्कुराता कह रिया, तथास्तु, ब्राह्मण के लिए भोजन पहले। वा ब्राह्मण देव रे तो साक्षात परमात्मा रा दर्शन हो गया, सोना रा महल, सुंदर सी राजकुमारी कन्या। ब्राह्मण देव खुद बहुत ज्यादा धनवान हो गया। अब ब्राह्मण देव सोच्यो कि अब तो मेंढकी ने बारे निकाल दूं। तो ब्राह्मण देव मुंडा रे मांयने आंगली डाल उल्टी करी, मेंढकी फुदक आई बारे। आर तुरंत बेमाता रो रूप धारण करियो। धारण करन कियो, मैं ए ब्राह्मण देव रे पेट में बड़ी जणे तो ब्राह्मण देव री स्थिति आ ही और अब एकदम आ कीकर हुईगी। ब्रह्मा जी कियो, कलम थाणे कने, लेखनी में अबे कीं लिख दो, एण पानिया रे मांयने लिखणो, करमां रो पानियो है जका रे मांयने, नहीं तो मने ठा कोनी दौड़ता भूंडा लागेला। ब्राह्मण देव कह रिया है कि कांई बेमाता जी, हाल ही मन री पूरी अड़ंग निकली कोनी कांई? कि मन में ही है जणे तो एकर और मेंढकी बणजो। बेमाता मुस्कुरान कह रिया है, नहीं पुत्र, थारा दिन आज फिरना ही हा, जणे थारो माथो फिरियो और तू मने खीर साथे निगल गयो। कियो, सही सही बताओ, म्हारा दिन फिरना ही हा कि मैं खुद फेरिया हूँ? जण भगवान मुस्कुरार कह रिया है कि कोई भगवान रो सच्चो भक्त हुवे और वो एक ही जिद पर अडिग रेवे तो बीरा दिन कोई नहीं फेरे, वो खुद रा कर्म खुद ही फेरिया करे। तो ए थारा कर्मां रे मांयने बदलाव तो खुद करियो है, आ थारी मेहनत है। और जको भी एक ही जिद पर अडिग रहे, अटल रहे और खुद रा कर्मां में बदलाव करने की कोशिश करी, तो परमात्मा कह रियो है कि मैं बीरे भावना रे साथे हूँ, मैं बीरा कर्म जरूर परिवर्तित करूँ। आ ही सा ब्राह्मण देव और मेंढकी री कहानी। आपने केड़ीक लागी, मने कमेंट बॉक्स में कमेंट करन जरूर बताईजो सा। जय श्री कृष्णा, जय सिया राम।